सर्वप्रथम जो आपणे माहिती एक जीवात्मा की वो सद्गुरु प्रभु चरणेम गयो छ आणि ओढूरी आत्मान सद्गती मळो आणि चिरकाल शांती मळो। अरे वा। की अशा प्रकारे हमारे नामवंत स्वर्गीय कल्याण धोंडीराम पवार वा, वा, वा। येणु 5 दने पूर्वी देहांत वेगो आणि वो निमित्तती की भगवानेरो नामेरो स्मरण की जेणेकरून ये दुःखे माहिती भार पडेन, ये पवार कुटुंबेन की एक शक्ती द, अशा प्रकारे विनंती करते हुए की चालू छे, सुरुवात करा, सुरुवात। मोक्ष मळेन पाऊल नैनी, अखंड ध्वनी श्वासोश्वास, श्वासोश्वास लक्ष नित्य नेम लक्ष, पच मळ मोक्ष शंका छेनी। वा, वा, वा। शंका छेनी भेद होत छ। हा, हा। रे सर्वत्र नाम गोविंद गोविंद। धन्य तू मुकुंदा, धन्य तू गोविंदा, प्रेमदास चंदा प्रकटायो जगद्गुरु सेवालाल भगवान। गोपाल कृष्ण भगवान। अखंड बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। राष्ट्रीय संत ईश्वर सिंह भगवान की जय। हाक मारू सगुणा माऊली। हाक मारू समाधेरी माऊली। आणू लागो तया तेर कार्य मरे। हाक मारू सगुणा माऊली। आरती हमारी न मरती तारी रे। ए भरोसण माऊली। हाक मारू वीणावाळी माऊली। मातो मेलू तुन बुद्धि दे रे। वांगरे भाई, ए वाटांगरी माऊली। आओ, की चराचर में वास करवा आदि माया शक्ति, वा, वा, वा। जगद्गुरु सेवालाल महाराज। हाव। अग्निरो ज्योत जेतालालजी महाराज। हाव। सरानाम सोनो होता आवाज सारी जगेरी याडी, वा रे वा। सामका माता। हा, वा। आणि बंजारा धर्मगुरु वा, वा, वा। की डॉक्टरजी रामराव बापू, हाव। राष्ट्रीय संत ईश्वरसिंह महाराज, अरे वा, वा। आणि देवतुल्य वसंतरावजी नाईक, हा। पूजनीय माता पिता आणि पूजनीय माता पिता, हा। वंदनीय गुरुदेव, सेर पगेर आशीर्वाद लेताणी चालू छे। सुरुवात करा, सुरुवात। गण गाऊं तारी रे खाड़बानी, आजो भजने माई रे खाड़बानी। गण गाऊं तारे लागू तू चरणी, आजो भजने माई। गण गाऊं तारे लागू तू चरणी, आजो भजने माई। ए पेलो तोन मान भला, पेली तार पूजा। ए ज्ञान बुद्धीरो घणोती राजा। ए शुद्ध करा दो हमार वाणी, यादो बदले मायो रखाड़। ए घन गाऊं तार लागू चरणी, यादो बदले मायो। पेली तार पूजा। ज्ञान बुद्धीरो घणोती राजा। ए शुद्ध करा दो हमार वाणी, यादो बदले मायो रखाड़। ए गण गाऊं तार लागू चरणी, यादो बदले। हो की गण गाऊं तार लागू चरणी, यादो भजने माही रखाड़ बानी। की अशे प्रकारे की जेरो कार्य छ, ई वोर नाम लेशिवाय सिद्धी जायनी। करण दी शब्दे मो गणनायकेर वर्णन करे था, वर्णन। की वोर स्तुती प्रार्थना करे था, स्तुती प्रार्थना। ए गण गाऊं तार लागू चरणी, यादो भजने। आ गण गाऊं तार लागू चरणी, यादो भजने। ए तारे नामेती तार कर दुख काळे। ए दुनिया दो भजनेम काई लागी वेळ। ए शुद्ध कर दो हमार वाणी, यादो भजने। आ गण गाऊं तार लागू चरणी, यादो भजने। ए तारे बिना देख हरे पान। ए ज्ञानेरी तारे ज्ञान मंडी खजान। ए काई गाऊं तारी कोमल वाणी। आ गण गाऊं तार लागू। हो की हमता हमार वाणीती काई वर्णन करिया था। अरे वा। की जेणेकरून तार वर्णन करते करते की कहीक चले गे, परंतु तारो वर्णन हुए कोनी। करण थाणीन तोन हम एक भाव रूपीती की हाक मारे छा, ये भजने मा आजो आणि हमारी की जो वाणी छ, ये वाणी शुद्ध बणा दो, शुद्ध बणा दो। की बाप म्हणजे काई छ भा? आणि बाप ई आपणे करता काई किदो? अरे वा। आणि बापेर रूपरेषा काई छ? आणि बाप म्हणजे काई ई आपणेन के करता? वा, वा, वा। की खरंच खर बाप एक अशे प्रकारेरो ई छ की जेणेकरून वोर शिवाय आपणेन आधार छेनी। आणि जो घडाय छ ई आपणेन वा, वा, वा। की वोर उपकार आपणेती फिट सकेनी। करण थाणीन दी शब्द एक कवि क्यो की कष्ट मेहनत करन थाटो सुकेरो संसार। कष्ट मेहनत करन थाटो सुकेरो संसार। अरे वा। अरे तूच घडायो हमेन, तारो फिटेनी उपकार, वा, वा। तारो फिटेनी उपकार। हा, हा। तू कमायो जको देगो हमेन आयुष्य भरेर। अरे वा वा। सिदोरी तार। हा वा। तू कमायो जको देगो हमेन आयुष्य भरेर सिदोरी तार। वा, वा, वा। तारे कृपाती आज हमारो सुखी छ परिवार, सुखी छ परिवार। वा, वा, वा। लाखो रुपया खर्च करिया। हा। पण तार आयेनी सार। हाव। लाखो रुपया खर्च करिया, हा। पण तार आयेनी सार। हा। कुण दिये हिम्मत हमेन? हाव। तारो हमारो तुटगो आधार, तुटगो आधार। वा, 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 वा। की केरो अनिल दुःखी मनेती, हा। केरो अनिल दुःखी मनेती, आप निकळेनी भरन तार जागा। अरे वा, वा। की आज आपण काहीक पिसा देन खर्च कर नाख्या, करोडो रुपया खर्च कर नाख्या, हा। परंतु जो जागा खाली वेगी, हा। वो जागा भरायवाळी कोनी। केरो अनिल दुःखी मनेती, आप निकळेनी भरन तार जागा। हा। अरे किम चलेगो छोडन बापू, हा। अब हम चरण केर लागा, चरण केर लागा। हा। अशे प्रकारे ओ बापेरी महिमा रच, हा। कष्ट मेहनत करच, हा। आणि जो तिजोरी छ, हा। ती तिजोरी चाबी आपणे कन मेल जाव छ। हा। अशे प्रकारे यात जो आयो छ, हा। जगे माई जो प्राणी ई एक ना एक दन होटो जावो छ, अटल सत्य छ, हा। जेन जन्म छ, ओन मृत्यु छ, करण कच। वा, वा, वा। आत चालेनी केरी मनेरो, ई जीवडा चार दनेरो रे। आत चालेनी केरी मनेरो, ई जीवना। टाळेनी केरी मानेरो जीवना। पान पाला वाळे वळ जाय, अंगणेमा पाणी रळ जाय, नातो तुटिया भाई भेनेरो जीवना। नातो टाळेनी केरी मानेरो जीवना। पान पाला वाळे वळ जाय, अंगणेमा पाणी रळ जाय, नातो तुटिया भाई भेनेरो जीवना। नातो टाळेनी केरी मानेरो जीवना। हा, हा। की आता टाळेनी केरी मनेरो, ई जीवडा चार दनेरो। तर आपणे हातेर वात रेती, आपण रिमोट दाब देन, ओ मनख्यान सजीव करले ते। परंतु आत मनेरो केरी चालेनी। पान पडिये वाळे मोड जाय। हा, हा। एक दन आंगणेम पाणी रळ जाय। वा, वा, वा। की तमार हमारे शेरे आंगणे माई कतरोय करोडपती, लखोपती, अब्जाधीश बी रियो, तो ओर आंगणेम पाणी, शेवटे रांगोळी ओर आंगणेमज रच, आंगणेमज। सीधो मारो, मारो, मारो बाजार। मतलबी जन गोत हजार। कुण परको कुण कलेरो। आता टाळेनी केरी मानेरो। सीधो मारो मारो झूठो पसार। मतलबी जन गोत हजार। कुण परको कुण कलेरो जीवना। आता टाळेनी केरी मानेरो जीवना। किदो मारो मारो, हा। मायारो बाजार, हा, हा। मतलबी गणगोत जगेम हजार। अरे वा, वा, वा। कुण परको, कुण कनेरो, की कुण छ कनेरो आणि कुण परको छ, की ओरे कन छेनी, ओरे कन। एक एक वात मनेम सो सो। जीवडार छेनी घडीरो भरोसो। बळ जाये झुपडा खडेरो जीवना। आता टाळेनी केरी मनेरो जीवना। एक एक वात मनेम सो सो। जीवडेर छेनी घडीरो भरोसो। बळ जाये झुपडा खडेरो जीवना। आता टाळेनी केरी मनेरो जीवना। एक एक वात तारे मनेम सो सो। ए जीवडारो छेनी घडीरो भरोसो। की मनख्या एक एक वाते सोचस। हा। परंतु करा काई वेजाय, यो मनख्यान कळन आयनी, कळन। की येतानी खडेरो झुपडा बळे वाळो छ, बळे वाळो। कुटी रसेला कुटी मरे जाय। जीव पामणो परदेसी वे जाय। मत करे गर्व धनेरो जीवना। आता टाळेनी केरी मनेरो जीवना। के अनिल से छोडार लागे। सोबतीन घोरा निंद कोनी जागे। मारो इसारो छ भजनेरो जीवना। टाळेनी केरी मनेरो जीवना। की एक दन सेन छोडू जाणू लागे। सोगो बिन घनघोर तारी निंद कोनी जाग। अरे वा। की आज बाबू सोगो, निंद जागेन काम छेनी, हा। आणि जागेवाळी कोनी। कारण ठाणीन की आपण ये जीवनेन आयछा की जे प्रमाणे खिलोना माई चाबी भरत छ। हा। आणि ओर चाबीर जत्तानी ताकद रच वत्तानी खिलोना चालच, बादेम बंद पड जावच। जुजी आपण सुद्धा की भगवान एक अशी चाबी देनो, हो। जत्तानी नो रखाडे, जत्तानी रखाडच। हा। आणि जन ओर टाइम आवगो, हा। ओन जाणू लागत, जाणू। लागत। कारण जाणे हमारे हरिभक्त परायण गोरखनाथ महाराज येनु सामू चालविशे प 51 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्यवाद। जतेताणी चाबी भरोच मारो राम, तार मार गाडी चलारो राधेश्याम। हे तार मार गाडी चलारो राधेश्याम। जतेताणी चाबी भरोच मारो राम, तार मार गाडी चलारो। हा। ए भाई, हे जतेताणी चाबी भरोच मारो राम, तार मार गाडी। अरे वा। जतेताणी चाबी भरोच मारो राम। हा। हा। की हा, विजय पवार, विजय भाऊ पवार, हाव। ये बापूरे मोठे चिरंजीव आणि हमारे दिनेश राठोड शिवगडकर येनु सामू दोयवडी दी 51 51 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्यवाद। पवार। हा, ये संपत भाऊ ओंकार पवार येनु सामू सुद्धा चालविशे प 21 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्यवाद। कारण केचं, हा। जतेताणी चाबी भरोच मारो राम, तार मार गाडी चलारो। हा, हा। जंतु जलमे अनेक, हा। ई सृष्टी बणायेवाळो मालक एक। अरे वा। आवडेती लोनी वो हरिरो नाम। हा। की भगवान तेरो नाम जो आपणेन मळो छ, हा। देह, येरो काईतरी उद्धार व, अशे प्रकारेरो नाम लेन चाहे। हा। आणि ओर नामे शिवाय आपणेन सुद्धा तरणो पाय छे दा। हा। केनी घडो आडो, केनी घडो नाखो उभो। ए सोतारे मने पर केरी केरी ताबो। सुखे माई भुलगे, दुखे मा भजराम, तार मार गाडी चलारो। हा, हा। केनी घडो आडो, केनी घडो नाखो उभो। ए सोतारे मने पर केरी केरी ताबो। सुखे माई भुलगे, दुखे मा भज केनी घडो, हाव। आडो केनी घड नाखो उभो। वा, वा, वा। की स्वतार मने पर छेनी केरी ताबो। वा भाई वा। सुखे माई भूलगे, दुखे म बदनाम। वा, वा। तार मारगाडी चलारो भगवान। हा, ए विषय पर, हा। रोहिदास राठोड शिवगड तांडा। वा, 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 वा। मोठे भेनोई, वा रे, तेनूर सामुती 21 रुपया दे मायचे, धन्यवाद, धन्यवाद। हा। तसेच प्रकारे उमेश जाधव बक्षीची वाडी तांडा नानक्या, हा। साडूर छोरा, वा रे, तेनूर सामुती 21 रुपया दे मायचं। हा। रघुनाथ चव्हाण खेरडा तांडा, बापुरे मोठे साडू, वनूर सामुती 21 रुपया दे मायचं। वा, वा, वा। आणि तोताराम राठोड काका साळे येनूर सामुती 21 रुपया आणि अजय पवार बापूर पोतो येनूर सामुती 21 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्यवाद। वनूर साथोसाथ विजय पवार बापूर मोठो बेटा येनूर सामुती सुद्धा 21 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। करण कच, जतेताणी चाबी भरोसा मारो राम। काला काला गिर। सुखे माई भूलगे, दुखे मा बदनाम, तार मारगाडी चला। अरे बोली। ये मारे परलोक तारा ले जाए नाम। मुखे माई आए हरी रो नाम। तार मारगाडी चला। हा, हा। आये जलमेम भिया करो आते काम। मरे परलोक तारो देवी जाए नाम। ए मुखे माई आयो हरी रो नाम। हा, हा। हा, की जन्मेन आये छा। हा, हा। काईतरी आछे काम करन जावा। हा, भाई वा। ते आछो जर नव्हे तुणू, हा। तो केरी बल्ला सुद्धा मत करो। अरे वा। जेणेकरून, हा, ते दुनिया माई, हा, जे आज बापूर नामेती, हा, तिथं सत्संग घडवो। वा, वा, वा। आता ये मंडळी माई, हा, की वरून नामेरी कीर्ती वेरी छ। अरे। आणि वो नामेरी कीर्ती करता, हा, ती लार लोक नाम लेन चाहे। वा, वा। कारण साधू संत कच, करा ना बापाने हरीचे भजन, जेणे करणीचे करू नका। अरे। ते आपल्याला भगवानेरो नाम लेर छ। हा, वा। आणि वो नामे शिवाय ये मनख्यान तरणो पाय छेई। हा। नाही तो एकदम तो ई जीवन जायवाळो छ। हो। पतंग तू प्रमाण दोरा तुटगो पतंग, हा, दुसरी वडी पड जाव छ। अरे वा। जो आई शेर छ। हा। आज आता तो आपणो शाश्वती छेनी, करण कच। वा, वा, वा। मन पतंग गोता खायेवाळो, मन पतंग गोता खायेवाळो रे आत्मा, कुडीन छोडन जायेवाळो रे आत्मा, कुडीन छोडन जायेवाळो। मन पतंग गोता खायेवाळो रे आत्मा, कुडीन छोडन जायेवाळो रे आत्मा, कुडीन छोडन जायेवाळो। मन पतंग गोता खायेवाळो रे आत्मा, कुडीन छोडन जायेवाळो रे आत्मा, कुडीन छोडन जायेवाळो। की मन पतंग गोता खायेवाळो रे आत्मा, कुडीन छोडन जायेवाळो। अरे वा वा। की एकदा ई छोडन जायेवाळो छ। हा। आणि ओ कुडीन आपण सदाते बेठरे छा। हाव। परंतु एक ना एकदा निकळन चल जाय। हा। ओ कुडीरो काई उपयोग छे, काई उपयोग? मन पतंग गोता खायेवाळो। संगत तोडी तोडी दिनानेरी, संगत तोडी तोडी दिनानेरी, संगत तोडी तोडी। एका दन ताटा तुटावेवाळो रे आत्मा, कुडी ना छोडा। ए अज्ञानी जीवन हीर मारो, कर्महीन काई कररो। एमा पकडान ले जायेवाळो रे आत्मा, कुडी ना छोडन जायेवाळो रे आत्मा, कुडी ना छोडन जायेवाळो। संत केरो रे आयुष्यरो ठेवा, ए कुडीरो मोह छुटेनी जीवा, जीवा, कुडीरो मोह छुटेनी जीवा, जीवा, कुडीरो मोह छुटेनी जीवा। आशा दूताजी दुखी वेवाळो रे आत्मा, कुडी ना छोडन जायेवाळो रे आत्मा, कुडी ना छोडन जायेवाळो। की संत केरो रेगो आयुष्यरो ठेवा, कुडीरो मोह छुटेनी जीवा, आशा गुतागी दुःख वेवाळो। के जीवडा कुडीन छोडन जायेवाळो। अरे वा। सारी रे जाव, जगेरे जाग। वा, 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 बोला। एकी दो करम वसद भोग, भोग। की दो करम वसद भोग। चार खानी मा जन्म लेवाळो रे आत्मा, कुडी ना छोडन जायेवाळो रे आत्मा, कुडी ना छोडन जायेवाळो। केरो दुनिया दात लीलता दिवे गो, जलम मरणेरो फेरो चुकागो, चुकागो। जलम मरणेरो फेरो चुकागो, चुकागो। जलम मरणेरो फेरो चुकागो। ओ दाता हरिरो गुण गायो रे आत्मा, कुडी ना छोडन जायेवाळो रे आत्मा, कुडी ना छोडन जायेवाळो आत्मा, कुडी ना छोडन जायेवाळो। की एक ना, ए एवढेन कुडीन आत्मा छोडन जायेवाळो छ। ई काई डबल मळेवाळो कोनी। आणि जत्तानी छ वत्तानी आपण आछी नामेरी कीर्ती करन जावा, की जेणेकरून चार दने दुनिया माई नाम चाल। अशे प्रकारे केतुय की हमारे हरिभक्त पारायण येर बादेम की गोरखनाथ महाराजेर कार्यक्रम आळो छ, करण केर छ। शक्ती शिरोमणी सेवा भाया। हे सत भगते परा रे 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 रे। निराकार तारी कळनी माया। कृपा रे सेवा भाया। करू प्रार्थना हात जोडू छु चरण मा तो मेलू रे। शक्ती शिरोमणी सेवा भाया। निराकार तारी कळनी माया। सत भगते परा रे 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 रे। तारी कृपा रे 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 सेवा भाया। करू प्रार्थना हात जोडू छु चरण मा तो। सेवा या बापूरे चरणी ई करन धाळीन मार कार्यक्रम मार पुरता ई विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।